लगा चवंदे 40 साल लंघे विया मुहम्मद रसूलुल्लाह न चयव हाणे मोमिन नाहियो जंहिं ॾींहुं चयव मुहम्मद रसूलुल्लाह उन ॾींहुं मोमिन मुसलमान थींदो। मना मुस्तफा जो नालो रब जे नाले सां जोड़े पढ़ी त ईमान जी तकमील थी वञे, मोमिनियत जो ठप्पो लगी वञे, मोमिनियत जो सर्टिफिकेट मिली वञे। हाणे ॿुधो इन मुहम्मद मुस्तफा जो शान रब हीअं बणायो आहे जो रब थो फरमाए मुहम्मद अल्लाह नाहे, मुहम्मद मुस्तफा रब नाहे, बाकी सब कुछ मुस्तफा। अल्लाह मुहम्मद मुस्तफा के न सॾबो, रब जो अब्दुआ, रब जो बानुआ, रब जी मखलूका, रब जो पैदा कयला। पर पुत्र तोखे भी रब पैदा कयो, मुखे भी रब पैदा कयो आ, तो मुझ फर्क ही आ जो मुस्तफा जो शान है आ, जो उन्हें जे दर्जा अदब रब सिखारींदो आ। महबूब जे दर ते को वींदो आ, रब फरमाईंदो आ ए महबूब जे दर ते वञण वारा, महबूब के सॾण वारा, महबूब जे हुजरे जे अॻियां बीहण वारा, मुंहिंजे महबूब के इहे न सॾजाए जीअं अब्बे के सॾींदो ही, जीअं अते के सॾींदो ही, जीअं भाउ के सॾींदो ही। मौला कीअं सॾियां? रब तो फरमाए महबूब के हीअं सॾ वकूलुन सुरना ए महबूब असांजे मथां निगाहे करम फरमायो। यहाँ न ठारे मुझे जेके नंढड़ा वॾड़ा वेठा न सब जो सुभान अल्लाह। वकूलुन सुरना या रसूल अल्लाह असां ते निगाह कयो। हाय हाय सुभान अल्लाह। ये दुश्मन अचे तो तलवार खणी मुस्तफा के शहीद करण जी नियत सा तलवार खणी महबूब वट अचे तो महबूब के कत्ल करण जे नियत सा महबूब सुतल हिन ये उठ्या ये दुश्मन के डिठन महबूब के दुश्मन तो चवे ओ मोहम्मद अज तो के केर बचाईंदो। महबूब दा फरमान अल्लाह अल्लाह। ये निगाह फरमाइया तलवार हथन मां किरी पई, तलवार घणी फरमाइंदा हाण तो केर बचाईंदो। नजर मिला कर किसी ने यारो नजर से अपना बना लिया, नजर मिला कर किसी ने यारो नजर से अपना बना लिया है। न जाने कैसी दिखाई नजरें के पल में अपना बना लिया है। गमे जुदाई में मर रहा हूँ, हजार हीले चला रहा हूँ, खुदा करे देखूं उनको जो मुझको छोड़े चला गया। इस्माइलानी वाला चो सुभान अल्लाह। न जाने कैसी दिखाई नजरें के पल में अपना सुभान अल्लाह। पुत्र तुझे जात मंझ ऐं मुस्तफा जी जात में फर्क है जो मोहम्मद जो कलमो पढ़ण वारो जिनमल चवंदो आहे मुहम्मदुर रसूलुल्लाह। रब फरमाईंदो आहे त मुहम्मद हिन तोखे पंहिंजो सरदार मञो, तोखे पंहिंजो मञो। हिन इस्माइलानी वारे चयो त महबूब मुंहिंजो आ,
सुभान अल्लाह। रब जे नाले सां गॾु मुस्तफा जो नालो मिलायई। ओ महबूब तोखे पंहिंजो बणायई। हाणे तुंहिंजे सिर जे करे तुंहिंजे नाले जे करे इन्हे खे मोमिन बनाया थो। महबूब में ऐं तो मंझ फर्क ही आ जो महबूब जे मथा कलमो पढ़ण सां माण्हू मोमिन थी वेंदो आ, रब सां मिली वेंदो। सुभान अल्लाह। अजीब ॻाल्हि आहे, अजीब ॻाल्हि आहे, अजीब मामलो आ। जो पीउ जो जिक्र कर, अम्मा जी मोहब्बत रख, पुटन जी मोहब्बत रख, यारन जी मोहब्बत रख। तू मदीने वारे का परे थी वेंदे, अल्लाह का दूर थी वेंदे। दुनिया जी मोहब्बत में आए नमाज विसरी वेंदई, रोज़ा विसरी वेंदई, हज ज़कात खैरात सदकात विसरी वेंदई। पर जने तू मुस्तफा सां लऊं लाईंदे, सुभान अल्लाह। दिल जो नातो आमिना जे लाल सा गंढी दे। रब तो फरमाए महबूब अतीउल्लाह, सुभान अल्लाह। अतीउल्लाह। जे चाहन था त अल्लाह जी फरमा बरदारी कयो। व अतीउर रसूल, सुभान अल्लाह। चईन तुझे दर अचन तुझी ताबेदारी कन। सुभान अल्लाह। जेको मुस्तफा जो नाहे रब जो नाहे, जेको मुस्तफा जो आ सजे जग जो आ। समझई या न समझई? पो फकीर जो सबक तई असां सिर दा सौदा कर बैठे। हो असां सिर दा सौदा कर बैठे। नाल पुनल तेरे लगिया नाल मदनी तेरे लगिया दिया। असां इश्क दा कलमा भर बैठे। असां सिर दा सौदा कर बैठे। शहर मदीने दा बेशतो भलेरा होया सवाया बख्त है मेरा। सुभान अल्लाह। शहर आका भलेरा होया मेरा बख्त भलेरा। क्या करे सी तो साकू असां यार तवक्कल हो। असां सिर दा सौदा कर बैठे, सिर दा सौदा कर बैठे। नचे सुभान अल्लाह। इस्माइलानी वारा तो मंझ ऐं मुस्तफा में फर्क ही हुआ। जो महबूब जी ताबेदारी कंदो ही रब सां मिली वेंदो ही। लख तवाफ कर, लख बैतुल्लाह जा तवाफ कर, सफा मरवे ते ड्रोकड़ियूं, हजर असवद के चुमियूं दे, रुकन यमानी के चुमियूं दे, मिन्ना मुज़दलिफा जा पंध कर, अरफात में भी दुआऊं खुर। पर मुस्तफा जो वसीलो ना है, मुस्तफा की निस्बत ना है, महबूब ते ईमान ना है। तुझा लख सजदा करोड़ सजदा, लख दफा अरफात ते दुआऊं घुरी, मिन्ना मुज़दलिफे में दुआऊं घुरी, तवाफ करी कौन कबूल पवंदई जैनी चवंदे मोहम्मदुर रसूलुल्लाह। सुभान अल्लाह। तुझो नंढड़ो अमल बि रब तुझे ला नेकी वारो बनाईंदो। क़यामत जो ॾींहुं थींदो, हदीस मुबारका वा, क़यामत जो ॾींहुं थींदो, हिकिड़ो माण्हू हूंदो जंहिंखे मलाइक ज़ंजीरनि में ॿधियो जहन्नम ॾे खयों पे वेंदा। ज़ंजीरनि में ॿधी जहन्नम ॾे उछलाइण पे वेंदा, जहन्नम जी बाहि मंझि फिटो करण पे वेंदा। अचानक महबूबन जो गुज़र थींदो, उतां महबूबन जो गुज़र थींदो। मुंहिंजा साईं फरमाईंदा मलाइको हिनखे कहिड़ी सज़ा मिली आहे?
इनके केड़ी सजा जे तौर ते खयो था वन मलाइक चवंदा या रसूल अल्लाह ओ मुझा महबूब हिन जा नेकी वारा अमल थोड़ा हिन गुनाहन जा अमल जज्जा हिन या रसूल अल्लाह गुनाहन जे सबबा हिन के जहन्नम दे मोकलियो पियो वने साईं फरमाइंदा वापस वठी हलोस सुभान अल्लाह वापस मीज़ान ते आणियोस वापस ईंदा अमल दोबारा तोरिया वींदा या अमल तोरींदा साईं जेब मां खीसे मंजा हिकड़ी पर्ची कढंदा हिन जे अमलन चंगन मंझ उहा पर्ची विझंदा त हिन जे अमल जेके चंगा अमल गरा थी वेंदा गुनाह थोरा थी वेंदा सुभान अल्लाह हिन महबूब के न सुञातो जेरी मल हाणे जन्नत दे वींदो हाणे जन्नत जी खुशखबरी मिलंदस खुशी मंझा चवंदो ओ सुहिणी सूरत वारा केर सुभान अल्लाह तुंहिंजी सूरत केॾी सुहिणी आ हिन वक्त में मुझे अब्बे मदद को न कई मुझी अम्मा मदद को न कई इस्माइलानी वारा मुझे यारन मदद को न कई तू केरी या पर्ची केड़ी हुई साईं फरमाइंदा मां तुझो नबी मोहम्मद मुस्तफा सुभान अल्लाह या पर्ची जेका है तो एक दफो मुते दुरूद पढ़ियो हो मु संभाले रखियो हो मुझे उम्मती के मता जरूरत पे अज उआ जरूरत वारी पर्ची तो खे दिनी तम सुभान अल्लाह चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह पुत्र मुस्तफा जे सदके जहन्नम वारा जन्नत में वेंदा तो मंजो मुस्तफा मंजो फर्क इहो आहे जो जहन्नम के जन्नती मुस्तफा बणाईंदो सुभान अल्लाह रब तो फरमाए फला व रब्बिक ला युमिनून हत्ता युहक्किमूक ओ मुझा महबूब सुभान अल्लाह मुगाल पे कई त रब तुंजो बाहे मुंजो रब आ पर मुस्तफा जो शान जुदा हुआ असां जे रब अल्लाह असां जो रब हुआ असां था चऊं त अल्लाह तू असां जो रब ही मालिक तू असां जो मालिकी खालिकी अड़े तू ही मां चवंदा आहियूं अल्लाह तू राज़ी थी पर मुस्तफा जे ला रब फरमाईंदो आ फला व रब्बिक सुभान अल्लाह ओ सोना मोहम्मद तुझे रब जो कसम आ सुभान अल्लाह सुभान अल्लाह असी चवंदा आहियूं मौला तू असां जो अल्लाह तू इलाही तू असां जे वडन जो महबूद ही तू असां जो महबूद ही ओ मुझा मौला तू खालिक मालिक ही पर रब दो फरमाए ओ मोहम्मद फला व रब्बिक तुझे रब जो कसम सुभान अल्लाह तुझे रब जो कसम रब ही चवे हा ओ मोहम्मद मुखे मुझो कसम पर रब ये न चयो रब फरमायो फला व रब्बिक तुझे रब जो कसम सुभान अल्लाह साईं जला रब तो फरमाए अजा बी सूरत रब करीम तो फरमाए फव रब्बिक ए महबूब पो तुझे रब जो कसम सुभान अल्लाह अरे खुदा की रजा चाहते हैं दो आलम सुभान अल्लाह खुदा की रजा चाहते हैं दो आलम खुदा चाहता है रजाए मोहम्मद सुभान अल्लाह अल्लाह मालिक का मर्जी यारो चवे हां त अल्लाह चयो अल्लाह ये न चयो तो फला व रब्बिक मुस्तफा तुझे रब जो कसम सुभान अल्लाह छाला
पियो कसम खणी साईं जला रब था फरमाइन ओ महबूब तुझे रब जो कसम हे मानू तेसी ताई मोमिन न थींदा जेसी ताई पांजो सरदार पांजो अगवान तो मुहम्मद के न बनाए। सुभान अल्लाह